बा भाई लोग। तो उम्मीद करो तुम लोग सब बढ़िया बन जा रहे हो। सब हमारे चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर ले जाता। आज हम बताओ बने हमने के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के एगो खुशखबरी रहो सबके बीच जल्द से जल्द आवे वाला बा महाराज। एकदम गार्दा को खुशखबरी आ रहा बा खेसारी भैया के। मर्द खेसारी भैया के एगो पोस्टर रिलीज भइल बा, दीवाना बदमाश हो जाई। इनकर खेसारी भैया के सॉन्ग आ गइल बा ऑडियो। ई वीडियो के पोस्टर रिलीज भइल बा, एकदम खतरनाक महाराज पोस्टर रिलीज भइल बा, दीवाना बदमाश हो जाई। एकदम वीडियो जौन आवत है ना जौना तरीका से एकदम दर्दनाक आवत महाराज। दीवाना बदमाश हो जाई सैड सॉन्ग खतरनाक आ रहा बा एकदम खेसारी भैया के। मर्द खेसारी भैया के एडियो जब आई रहे नो तो एडियो एकदम इंस्टाग्राम यूट्यूब मतलब मैं पे ट्रेंड के लिए रहा। मर्द इंस्टाग्राम पे 1 मिलियन व्यू वीडियो बनल बा, एकदम गार्दा को के महाराज। ठीक बा मर्द का दोसर जना बजे बतिये मर्द दीवाना बदमाश हो गई जौन आवत नु एकदम धांसू वीडियो बन रहा बा। वीडियो के जवाब नहीं खे, ऐसा वीडियो कोई नो जना बना ना सकी है। ठीक बा मर्द खेसारी भैया के जितना वीडियो आवत नु दीवाना बदमाश हो गई एकदम खतरनाक वीडियो आवत मर्द। दोसर जना के बस के बात नहीं खे। कहा न पवन सिंह पर चाहे कौनो सिंह होकस मर्दे, दोसरा कोई के बस के बात बतावावल मर्दे। आज के डेट में खेसारी भैया के तोहरे बस के बात मार्केट से गिरा देव मर्दे। जौन आवत दीवाना बदमाश तू एकदम गार्दा को क्या आवत मर्द लगा का हम कहीं रो सबसे। अब हमारा कुछ बुझाते नहीं कि मर्द पवन सिंह अपना आपके बड़ा के स्टार मरना तेरे को डर नहीं लगता मर्दे बैक मर्दे स्टार न तो धनास बड़े मर्द लगा। जौन खेसारी भैया के गाना आवत न दीवाना बदमाश हो गई एकदम गार्दा वीडियो जौन शूट होखल बनो एकदम रौदा सबके बीच जल्द से जल्द एकदम वीडियो रिलीज हो जाई। एकदम हमारा बुझाता आज न तो काल रिलीज वीडियो हो जाए एकदम गार्दा को के मर्दे। ठीक बा खेसारी भैया के दबावे खातिर अभी दूसरा जन्म लेवे के पड़ पवन सिंह के। ठीक बा क्या अपन आपके बुझल मर्दे बड़का स्टार बुझलन अपन आपके मर्दे। क्या बती खेसारी भैया से पवन सिंह मर्दे लगा मर्दे अपन आपके वह पावर स्टार क्यों हिला डाला ना है स्टार देखो आवत एकदम एडियो करा गुल बा दीवाना बदमाश के कोई 1 साल पहले ही आगुल बा। इंस्टाग्राम पे रील ओकरा पे इतना बनल बा ना 1 पॉइंट कुछ मिलियन रील खाली बनल बा मर्द लेका। आ खेसारी भैया के वीडियो जौन आवत न दीवाना बदमाश हो गइल गार्दा को के एकदम व्यू जाई मर्द। व्यू में कोनो जना ना दबावे दी। ठीक बा आवत वीडियो बा। ठीक बा नो मर्द क्या अपन आपके बुझलन पवन सिंह हम अपन आपके स्टार है हनी मर्दे स्टार न तो ढला सड़ मर्द लगा। जो खेसारी भैया के वीडियो आवत न मर्द दीवाना बदमाश हो गई एकदम धांसू तरीका से शूट भइल बा मर्द। जौन पोस्टर देखनी है तो कहीं रुका भाई लोग के बतलावल जरूरी बा मर्द लगे क्या करबो मर्द अपन आपके पवन सिंह स्टार बुझलन मर्द खेसारी भैया के दबा ना पैब। ठीक बा मर्दे है मर्दे अपन आपके बड़ा का स्टार बुझल है मर्दे। जवन दीवाना बदमाश हो गई आवत एकदम खतरनाक देखिए लोग वीडियो मर्दे पवन सिंह के नस हवा समझ रहा था बुझे कि ना मर्दे अपन आपके क्या बुझलन स्टार हनी हम है स्टार न तो एथी हन मर्द लगे। अपन आपके क्या बुझलन मर्द दीवाना बदमाश जौन खेसारी भैया के आवत एकदम धांसू बा मर्द लगे। दोसर कोई क्या बतिया मर्दे खेसारी भैया से। खेसारी भैया के तोहरे बस के बात पर मार्केट गिरा देब है एगो प्रमोद प्रेमी है भाई मार्केट गिराई खेसारी भैया के भइल बड़े ते ही मार्केट गिरावे वाला खेसारी भैया के दबा देवे बोका है बौरा हवा। खेसारी भैया तो अभी तोहनी से दीवाना बदमाश आवत देखिए सो तोहनी के मनन के जरई है खेसारी भैया मर्दे। अपना आपके स्टार बुझे सरस तोहनी के मर्दे स्टार न तो धनास बड़ा सो तोहनी के स्टार बड़ा सो। खेसारी भैया के आ रहा एकदम खतरनाक गाना मर्द दीवाना बदमाश हो गई। जाई जा रौरा सब सुनी जाए एकदम गार्दा को के मर्दे। कमेंट में हमरा बतलाई जाए कि गाना बढ़िया लागल है कि ना लागल है मर्दे। खेसारी भैया के दबा देब तोहरे दिन हो गइल बा मर्दे।